ਦੇਵੇ ਹਾ ਕੋਈ ਅੱਲਾ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਦੇਵੇ ਹਾ ਕੋਈ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਸਦਕਾ ਦੇਵੇ ਹਾ ਕੋਈ ਅੱਲਾ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਦੇਵੇ ਹਾ ਕੋਈ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਸਦਕਾ ਦੇਵੇ ਹਾ ਕੋਈ ਪੀਰ ਸਾਹਿਬ ਦੁਆ ਕਰਾਂ ਮੈਂ ਅੱਲਾ ਪਾਕ ਢੇਰ ਰਿਸਕ ਦੇਵੇ ਅੱਲਾ ਪਾਕ ਢੇਰ ਰਿਸਕ ਦੇਵੇ ਕੋਈ ਅੱਲਾ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਦੇਵੇ ਹਾ ਕੋਈ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਸਦਕਾ ਦੇਵੇ ਹਾ ਕੋਈ ਅੱਲਾ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਦੇਵੇ ਹਾ ਹੱਥ ਕੇ ਸਾਹਿਬ ਬਾਈ ਸਾਹਿਬ अल्लाह पाक ढेर रिस्क देवी अल्लाह पाक ढेर रिस्क देवी अल्लाह जाल देवी बाला बच्चा नाल देवी कोई अल्लाह दे नाते देवे हा कोई बच्चियां दा सदका देवे कोई अल्लाह दे नाते देवे हा कोई बच्चियां दा सदका देवे हा कोई अल्लाह दे नाते देवे हा कोई बच्चियां दा सदका देवे हा कोई अल्लाह दे नाते देवे हा कोई बच्चियां दा सदका देवे हा कोई अल्लाह दे नाते देवे अस्सलाम वालेकुम सलाम अल्लाह पाक ढेर रिस्क देवी अल्लाह जाल देवी खाना बाल देवी अल्लाह दे नाते देवी कोई बच्चियां दा सदका देवी कोई अल्लाह दे नाते देवी कोई बच्चियां दा सदका देवी हा कोई बच्चियां दा सदका देवी कोई अल्लाह दे नाते देवी हा कोई बच्चियां दा सदका इत्ता वाला प्यार रुक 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 दादा तू तो अंधा नहीं मैं एडा अंधा कौन